हवाओं में गहरा देखे हम अब तक। जोहार संगवारी हो, जम्मो संगवारी के हमर कल्चर में स्वागत हे। मैं जानत हूँ कि आप मन आज बहुत ज़्यादा खुश हो, काबर से आप मन के अमलेश नागेश फिर से वापस आ गए हैं ना। तो सबसे बड़ी बात तो ये है संगवारी हो कि आज त्योहार है उकर, और त्योहार के दिन है, अचानक एंट्री मारना बहुत बड़ी बात होथे। और सबसे पहली बात तो हर एक ओकर चाहने वाला है, मतलब बहुत ज़्यादा खुशी होवत हे, काबर से ओकर खुद के प्रोडक्शन हाउस जो कि कोया हमन ला इंतजार रहिस कि अमलेश नागेश जी फिर से अब इंडस्ट्रीज में आतिस, ओकर तहलका भरे मूवी देखे ला मिलतिस। तो ज़्यादा दिन नहीं है कि हमन ला वो मूवी देखे ला नहीं मिलही, बहुत जल्दी मिलने वाला है। और तब तक आप मन अपन अपन राय जरूर देहू कि कौन कौन ला ज़्यादा खुशी होथे, कौन ला नहीं होथे। और सोचते हुए रखेंगे। और हम कामना करथन कि ये उद्देश्य पूरा होही और ये कदम छत्तीसगढ़ हमर काम रहिस अमलेश नागेश जी इंडस्ट्रीज में फिर से लौटे, तो लौट चुके हैं। और आप मन ये वीडियो ला देखो, आप मन ला बहुत ही अच्छा लगही। और कौन कौन ला ये कोया फिल्म प्रोडक्शन हाउस पसंद आइस, मोला जरूर बताओ। और संगवारी हो, ये फिल्म के पोस्टर जो लॉन्च होए हे, आप मन के सामने ही है, आप मन देख के मजा लेवो। और जब अमलेश नागेश जी ऐसे रूप में आ सकत हे, ओकर पोस्टर इतना तबाही है, तो सोचो ना पिक्चर कैसे होही। और सबसे ज्यादा खुशी होथे कि आज दो तीन ठो चीज हर संघर के हमर अच्छा परब हवे। तो बहुत बहुत धन्यवाद। और हमर अउ संगवारी मन आए हे, तो हमन बुला लेथन, परिचय करवा लेथन, ओकर बाद गोठियाबो, ओकर बाद आगे बढ़ाबो। काबर सांझ घलो हो गए है नहीं, खाए बता भी नहीं मन रहिसे ना, तब ठीक है, धन्यवाद, धन्यवाद। तो फिर बैठे रहो, पानी वानी लाके बता दो मोला, ठीक है? घर के आदमी है, टेंशन नहीं लेने का। तो चुप तो। धन्यवाद। अभी तो पूरा रहो। ओ भैरा काका, ओ देखो। हो सकथे एक बार फिर से छत्तीसगढ़ इंडस्ट्रीज में धमाका होने वाला है। और अच्छा अच्छा इंडस्ट्रीज के कलाकार मन के आप मन ला पता है, समझदार हो, नहीं बोलना चाहूँ, काबर से बोलबे तो बवाल हो जाथे, है ना संगवारी हो। आजकल तो हर एक इंसान के रंग ढंग, पहनावा ओढ़ावा, हर चीज चेंज हो जाथे, लेकिन वो ऐसे इंसान है जेला बोलथे अमलेश नागेश। ओकर पहनावा भी चेंज नहीं, काबर से अपन खुद के त्योहार में वो इस रूप में है, है ना। ओकर पहनावा भी इतना नॉर्मल, और जो मूवी में अभी पोस्टर लॉन्च होए हे, ओमे भी इतना नॉर्मल, काबर से दिखावा तो ओला पसंद ही नहीं है। तो जहाँ तक कि वो अपन सादगी भरे जो ओरिजिनल है, वही ला दिखाना चाहथे। वो मूवी में तो कुछ अलग हटके होने वाला है। हमारा तो बहुत ज़्यादा मैं एक्साइटेड हूँ संगवारी हो कि कब ये मूवी आए और मैं जाऊँ। ज़्यादा दुख होवत हे कि मैं नहीं जा पाया हूँ। फिलहाल कुछ इशू रहिसे मेडिकल, तो धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद आप सब ला। बैठ जाओ, कुर्सी होही तो बैठ जाओ। तैं मोर जिंदगी सारा जहान हस, तोला छोड़ के का। त्योहार मनाए ना मनाए, लेकिन इकर मन के मैं अभी से का हमेशा देखथों, इकर त्योहार बहुत धूमधाम से मन मनाए जाथे। काबर से मोला पता है कि जोला एमन मानथे, ओकर कतना वैल्यू है। बाकी मन तो सब दिखावा में ही चले गए संगवारी हो। तो एकर रियलिटी बहुत ही प्यारा लगथे। हालांकि वो इंसान नॉर्मल है। अब बस इंतजार है कि हमला मूवी अउ एकर ट्रेलर वगैरह लॉन्च हो, तो बहुत जल्द मिलथन। अउ आप मन ला कैसे लगिस ये कोया फिल्म प्रोडक्शन हाउस, आप मन जरूर कमेंट करके बताओ। तब तक के लिए अपन ख्याल रखो। Love you all guys, bye bye, take care. मिलथन नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। अउ ये कदम छत्तीसगढ़।